नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तेप्पळगान डबल बीनचा रांदे करच पळोवया. ही रांदे करच्याक आम्ही पाव किलो डबल बीन्स घेतला. हे बीन्स 8 तास उदक घालून भिजोवन दवरका. 8 तासानंतर फुल बीन्सचा साइज डबल जाता. आता ही बीन्स शिजवून घेऊया. कुकरा भितर बीन्स घालका, उदक घालका, एक ल्हान चमच्यान मीठ घालका आणि कुकरा धाकणी धापून हाय फ्लेमाचेर 5 सिटी काढून हे बीन्स शिजवून घेवका. आता ह्या शिजेल बीन्साचे रांदे करया. रांदे करचे आमका लागतले 1 वाटी सोय, 4-5 सुकी मिरसांग, 10 ते 12 तेप्पळ, 2-3 भिंडा सोला, अर्ध चमचो हळदी पिठो आणि रुचीक मीठ. भिंडा सोल ना जाल्यार आमसाण बी यूज केल्या जाता. रांदेश मसाल करच्याक मिक्सरा भितर सोय घालची, सुकी मिरसांग आणि हळदी पीठ घालचो आणि थोडेशे उदक घालून गंध मसाल वाटून घेवचो. रांदेश मसाल रेडी असा. तेप्पळ जराशी धुवून धाडून घेवका. वाटील मसालो एक होड आयदनात काढून घेवका. तातूंत शिजेल बीन्स घालका. बीन्स शिजयतना मीठ घालले उरता म्हण मसाला कितलो जाय म्हण पळोवन मीठ घालून घेवका. भिंडा सोल घालका, तेप्पळ घालका आणि सगळे बरेकन मिक्स करून घेवका. कायलीच वयल्यान धाकणी धापका आणि मीडियम फ्लेमाचेर 10 मिनिट रांदे गजगज येवचे सोडका. तेप्पळगान डबल बीन्सा रांदे रेडी असा. ह्या डबल बीन्साची कांदे घालून बी रांदे करचे जाता. ती रांदे करच्याक आमगेल नेक्स्ट व्हिडिओ पळया. दोन्ही नमुन्याची रांदे करा. व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.